हेलो एवरीवन वेलकम टू आवर चैनल। आज आम डिस्कसन करवा शरीर बाहर विभिन्न शब्दर इंग्लीश नाम। देखो हाकुटी चिंकिबा काशिबा घुंगुड़ी मारिबा आंगुठी फुटाइबा यही सब वाक्य को कौन कहुए देखो। चलतु लेट्स स्टार्ट। हाकुटी मारिबा ही कप। हाकुटी मारिबा इंग्लीश रे कौन कहुए ही कप। सेमिति हाई मारिबा। हाई मारिबा को इंग्लीश रे कौन कहुए यान। यान माने हाई मारिबा। निद आसले आम साधारणतः हाई मारना अलसुआ लगे बास। सेमिति सुंगिबा। एमिति फूल हो कि जेकोसी खाद्य पदार्थ आम सुंगुचंती ताकू आम इंग्लीश रे कौन कहि थांती स्निफ। स्निफ माने सुंघिबा। नेक्स्ट देखिबा घुंगुड़ी मारिबा। घुंगुड़ी मारिबा को इंग्लीश रे कौन कहुए स्नोर। स्नोर माने घुंगुड़ी मारिबा। जोर से घुंगुड़ी मारना राति शोला बेले ताकू आम स्नोर बोली कहि थाउ। नेक्स्ट पाड़ीबा। पाड़ीबा फाट। फाट माने पाड़ीबा। नेक्स्ट छिंकीबा। छिंकीबा स्नीज। स्नीज माने छिंकीबा। साधारणतः काश हेले आम ठंडा हेले छिंकु न ताकू आम स्नीज बोली कहि थांती। नेक्स्ट दांत रगड़ीबा बा दांत कटकट करिबा ताकू आम कौन कहि थांती च्याटेर। च्याटेर माने दांत कटकट करिबा बा रगड़ीबा। छोट पिला माने दांत उठला समय कटकट करना बा शोला बेले राति रे ताकू आम कहि थां। सेमिति पड़ीगले बा माड होगले जो धई सई बा धाई आसला बेले आम धई सई होता ताकू आम कौन कहि थाउ गास्प। गास्प माने धई सई हेबा। कुली करिबा बा गलगल गलगल करिबा पानी आम करना तंटी रे धरिकी ताकू आम कौन कहि थाउ गार्गल बा गार्गलिंग। गार्गल बा गार्गलिंग माने कुली करिबा। नेक्स्ट फुसफुस होई कहिबा माने व्हिस्पर। व्हिस्पर माने फुसफुस होई कहिबा। आम साधारणतः कान रे कहि न थांती फुसफुस फुसफुस होई कौन सिक्रेट कथा बा कौन गुप्त कथा ताकू आम व्हिस्पर बोली कहि थाउ। सेमिति आंगुठी फुटाइबा। आंगुठी फुटाइबा को कौन कहुए क्रैक नकल्स। क्रैक नकल्स माने आंगुठी फुटाइबा। नेक्स्ट माड किंबा कोठे पड़ीगले आम आह बा चित्कार करनी ताकू आम इंग्लीश रे कौन कहि थाउ ग्रोन। ग्रोन माने आह करिबा बा चित्कार करिबा। नेक्स्ट देखिबा ओह बा दुखी रहिबा। ओह करिबा ताकू कौन कहि थांती साय। साय माने दुखी रहिबा बा ओह करिबा जो एमती मुंड रे हाथ देकी थांती साय माने दुखी बा ओह करिबा। नेक्स्ट गुणु गुणु हेबा बा गुणगुण ही आम जो गीत गाऊ थांती ताकू आम कौन कहि थाउ हम। हम माने गुणगुण हेबा। आम गुणगुण ही न थांती कौन भी गीत बास। ताली मारिबा। ताली मारिबा को कौन कहुए क्लाप। क्लाप माने ताली मारिबा। नेक्स्ट देखिबा सु सु करी पीबा बा सु सु शब्द आम जो करथांती सूप हो कि चा हो ताकू कौन कहुए स्लर्प। स्लर्प माने सु सु करी पीबा। एमती कर न से साउंड टाको स्लर्प कहुए। सेमिति सिटी मारिबा ताकू आम कौन कहि थाउ हुइसिल। हुइसिल माने सिटी मारिबा। नेक्स्ट देखिबा चुटकी मारिबा ताकू कौन कहुए स्नैप फिंगर्स। स्नैप फिंगर्स माने चुटकी मारिबा। आपण को पई एक प्रश्न टिए बा क्विज गोटे ताकू तमे कमेंट सेक्शन रे कहबो। घुंगुड़ी मारिबा। घुंगुड़ी मारिबा को इंग्लिश रे कौन कहुए कमेंट सेक्शन रे लिखिकी कहंतु। जदि वीडियो टी भल लागिला लाइक शेयर सब्सक्राइब करने को जमा भूलिबेनी। थैंक यू।